अस्सलाम वालेकुम दोस्तों। आज की वीडियो में मैं आपको बताऊंगा कि 40 इंच या 32 इंच एलईडी में हम एज लाइट जो हैं, जो एलईडी स्ट्रिप है, वो किस तरह डालेंगे। जो साइड पे एक स्ट्रिप लगी होती है उसका क्या तरीक़ाकार है और वो कैसे लग जाती है और इसका मुतबादिल कौन सा लगता है। सबसे मेन चीज़ जो है, जो आपको सिखाने के लिए मैं करता हूँ, वो ये है कि उसमें हम मुतबादिल क्या चीज़ लगा सकते हैं। क्योंकि अक्सर मैकेनिक के पास या हमारे पाकिस्तान में ये मसला है कि जो ओरिजिनल चीज़ है, जो ओरिजिनल बैकलाइट है, वो नहीं मिलती। तो उसकी जगह दूसरे बैकलाइट हम कौन से डालेंगे और क्या तरीक़ाकार करेंगे। तो उसके लिए ये वीडियो आपने देखना ज़रूरी है। तो आप ये देख रहे हैं, ये जो स्ट्रिप है, ये बैकलाइट वाली ये ख़राब है। तो इसको पहले किसी ने डायरेक्ट किए हुए हैं, इनमें से काफ़ी ज़्यादा ख़राब हैं। तो ये 2 स्ट्रिपें लगी हुई हैं, तो इसको हम अब अपने जो आम चाइना वाले हैं, आम चाइना मार्केट में मिल रहे हैं, वो हम लगाएंगे इसकी जगह। और उसके कनेक्शन किस तरह करने हैं वो भी मैं आपको सारा समझाऊंगा। तो आपने तस्वीर में देखा कि ये बिल्कुल ख़राब है और ये जगह जगह से, यानी कि पहले उसको जंपरिंग हुई है, तो इस वजह से ये काम नहीं कर रहा और बार बार ये एलईडी मसला कर रहा था। ये 43-42 इंच का एलईडी है। तो इनका काम ये होता है कि ये बिल्कुल ऐसे यानी कि ऊपर से नीचे लाइट फेंकते हैं और ये मुकम्मल एक शीशा होता है, उस शीशे पे लाइट आती है और मुकम्मल एलईडी जो है वो रोशन हो जाती है। तो इसकी जगह हम ये आम 24 इंच में, 32 इंच में या 20 इंच में, 19 इंच में, 17 इंच में जो एलईडी स्ट्रिप इस्तेमाल करते हैं, आप देख रहे हैं। इस पे मेरी काफ़ी वीडियो बनी हुई है जहाँ हम एलसीडी में डालते हैं। जो एलसीडी होती है उसमें ये स्ट्रिप लगा के उसको ज़्यादा रोशनी और उसको आसानी से बना लेते हैं। तो उसमें ये इस्तेमाल करते हैं। ये स्ट्रिपें हम इसमें 2 लगाएंगे, उसमें पहले भी 2 लगी हुए हैं और हम भी यहाँ पे 2 लगाएंगे। तो अगर इनकी साइज़ ज़्यादा है, आप इसको काट सकते हैं। जैसा कि मैं आपको दिखा रहा हूँ, इसकी साइज़ थोड़ी सी ज़्यादा है। तो अगर आपके पास ये मसला है तो आप उसको अपने हिसाब से काट सकते हैं। बिल्कुल जो पुरानी है उनको उनके साथ नाप करके, यानी कि आपकी जो पैनल है उसके बराबर आए। तो इसी तरह आपने इन दोनों को उसी तरीके से कटर से काट देना है। अच्छा, इसको अगर आप काट लें तो कोई इशू नहीं। जितने आप लाइट काट लेंगे, बाकी जो लाइट हैं वो मतलब ये चलते हैं, कोई मसला नहीं होता, सारे लाइट जलते रहते हैं। तो बहरहाल इसको आप अपने तरीके से बराबर कर दें जिस तरह मैं कर रहा हूँ। अगर आपको फिर भी समझ नहीं आ रही तो इसके बारे में मेरी और वीडियो मौजूद है। आप मेरे चैनल पे जाएं, आपको जितनी भी वीडियो मिलेंगी 100% रियल मिलेगी। अच्छा, इसके बाद ये जो लाइट्स हैं, आपने बिल्कुल जो शीशा लगा होता है उसके बराबर रखने, क्योंकि ये थोड़ी सी पतली है। तो इसको आपने दरमियान में रखना है, ना ऊपर रखना है ना नीचे रखना है, थोड़ा दरमियान में करके इसको चिपका देना है डबल टेप से या एल्फी से। तो आप अपने तरीके से इसको इस जो फिटिंग है, जो पतरी है, इस पे आप चिपका दें। तो मैं सारा काम करके आपको इसका फ़ाइनल रिज़ल्ट भी दिखाऊंगा कि ये किस तरह इसका रिज़ल्ट है। वैसे इसका रिज़ल्ट 100% ओके है, क्योंकि मैंने ये एलईडी बना के इस पे जो ये मैंने पहले कई वीडियो में आपको कहा है कि मैं वॉइस ओवर बाद में करता हूँ, रिकॉर्डिंग बाद में करता हूँ। तो इंशाल्लाह आगे जो वीडियो होंगी उस पे मैं रिकॉर्डिंग साथ साथ करूँगा, क्योंकि पहले मेरी दुकान में मेरा शीशा नहीं था, शोर था। तो अभी मैंने माशाल्लाह शीशा लगा दिया है। तो अब दुकान के अंदर यानी कि रिकॉर्डिंग भी करेंगे और आपको साथ साथ अपनी शक्ल भी दिखाएंगे। तो इसके बाद आपने इस पे यानी इसके पहले 3 तारें हैं। हाँ, ये याद रखना 3 तारें हैं। हमने 2 तारें इस्तेमाल करनी है, किसकी, क्योंकि इसके साथ हमने ब्लास्टर या इन्वर्टर भी दूसरा इस्तेमाल करना है जो इन लाइट्स के साथ आता है। टोटल खर्चा भी बहुत कम आता है। आपको पता होगा कि इसका कितना खर्चा है अगर आप मैकेनिक हैं। तो 2 तारें मैंने इकट्ठी कर दी और 1 तार अलहदा कर दी। जो 3 तारें थी, चलो मैंने कहा तीनों इस्तेमाल हो जाएँ। वैसे हमें 2 तारों की ज़रूरत है सिर्फ़ और सिर्फ़। तो आपने 2 कनेक्शन बाहर ले जाने हैं। तो इसी तरह जिस तरह मैंने कर दिया, ब्लू और वाइट को मैंने इकट्ठा कर दिया। मैंने कहा चलो एक तार अलहदा ज़ाया ना हो, तो करंट उसमें शायद थोड़ा ज़्यादा जाए, लेकिन कोई इशू नहीं है। उसमें आप 1 तार इस्तेमाल करते हैं या दोनों करते हैं, 3 तारें हैं, आपने सिर्फ़ 2 तार इस्तेमाल करनी है। तो ये तो हो गया। या इसके अलावा अगर एलईडी के सॉफ्टवेयर के बारे में आपको और मालूमात चाहिए तो सॉफ्टवेयर के बारे में मेरी काफ़ी वीडियो मौजूद है, बिल्कुल रियल वीडियो है, 100% रियल है। आप मेरे चैनल पे जाएँ, आप कमेंट्स देखें लोगों के, तो इंशाल्लाह आपको बहुत ही फ़ायदा होगा उससे। और लोग यही कहते हैं सब कि बिल्कुल ज़बरदस्त है, आप सही काम करते हैं, रियल काम करते हैं। और मेरा मकसद भी यही है कि मैं रियल काम करूं और आपको सब कुछ सिखाऊं। तो इसके बाद आपने अच्छी सेफ्टी कर देनी है, टेप लगा देना है। आप देखें, इसको मैंने दूसरा सेट कर दिया।
LED کا۔ اب وولٹ آپ کو چیک کر کے دکھاتا ہوں۔ اس LED میں 24 وولٹ ہوتے ہیں، تو آپ نے صرف 12 وولٹ استعمال کرنے ہیں، کیونکہ ہمیں جو یہ بلاسٹر ہے اس کے لیے 12 وولٹ کی ضرورت ہوتی ہے۔ تو آپ یہ دیکھیں اس پہ جو جیک ہے یہاں پہ 11.75، ہم اس کے ساتھ اس کا کنیکشن کریں گے۔ جو پہلا انورٹر ہے، پرانا انورٹر ہے، اس میں 24 وولٹ ہوتے ہیں، تو وہ 24 وولٹ ہمیں نہیں ضرورت، کیونکہ یہ انورٹر جو ہے بلاسٹر جو ہے یہ 12 وولٹ کا ہے۔ تو اس کا جو کنیکشن ہے ہم نے یہاں سے لے کے اس تار سے ایک تار میں نے کاٹ کے یہاں پہ لے آیا ہوں، کیونکہ تاریں اس کی کافی لمبی ہیں اور ایسے فالتو پڑی ہیں جو پرانی انورٹر والی ہیں، تو ان کا یہ کنیکشن، یہ جو سرخ تار ہے ان سے ایک کنیکشن کاٹ کے میں نے یہاں لگا دیا ہے۔ اس کے علاوہ اس میں آن آف لکھا ہوتا ہے، جس پہ 5 وولٹ یعنی سٹینڈ بائی پہ نہیں ہوتے، اور جب سٹینڈ بائی سے ریلیز ہوتا ہے تو تب وہ 5 وولٹ آ جاتے ہیں۔ تو یہ دیکھیں یہاں پہ ہم نے آن آف دینا ہے، آپ وولٹ دیکھ رہے ہیں، یہاں پہ وولٹ دینے ہیں، پھر آن آف ہے، پھر ایڈجسٹمنٹ ہے، اس کو آپ نے چھوڑ دینا ہے، اور اس کے بعد گراؤنڈ ہے۔ تو اسی طرح آپ نے کنیکشن کر دینا ہے۔ ویسے اس پہ آن آف کی ضرورت نہیں ہے، کیونکہ اس کے جو 12 وولٹ ہیں وہ بورڈ میں جاتے ہیں، اور اس وقت وہ 12 وولٹ اس کے آتے ہیں۔ آپ دیکھ رہے ہیں یہ آن ہے، اس وقت 12 وولٹ آتے ہیں جب یہ آن ہو جاتا ہے سیٹ، تو اس میں آن آف کی ضرورت نہیں، لیکن پھر بھی میں نے آن آف ساتھ لگا دیا، چلو میں نے کہا آن آف بھی ہو۔ تو یہ جو گرین والی وائر ہے یہ آن آف والی ہے۔ تو اسی طرح آپ نے سارے کنیکشن کر دینے ہیں۔ اگر آپ کو اسی طرح اور LED چاہیے جو دوسرے بیک لائٹ ہے، عام بیک لائٹ ہے، اس پہ میری ویڈیو بنی ہوئی ہے کہ ہم نے آن آف کس طرح کرنا ہے، انورٹر کس طرح لگانا ہے، میری کافی ویڈیو موجود ہیں، آپ میرے چینل پہ جائیں تو وہ ویڈیو آپ دیکھ سکتے ہیں۔ تو یہ وولٹ میں آپ کو دکھا رہا ہوں، یہاں پہ دیکھیں یہ 24 وولٹ ہیں، یہاں پہ آپ دیکھ رہے ہیں یہ 24 وولٹ ہیں، تو ہم نے 24 وولٹ نہیں استعمال کرنے، ہم نے صرف اور صرف 12 وولٹ استعمال کرنے ہیں، 11.7 یا 11، کوئی ایشو نہیں ہے، 12 وولٹ 10 وولٹ سے 12 وولٹ تک ہمارا کام چل جاتا ہے، اور یہ انورٹر اس سے آن ہو جاتا ہے۔ تو اب میں آپ کو دکھا کے کہ یہی انورٹر ہے، یہی سسٹم ہے، اور یہ آن ہے، آپ دیکھ رہے ہیں کافی اچھی اس کی لائٹ ہے، اور اس پہ جو اسکرین لگائیں گے تو اس کی لائٹ بھی اچھی ہوگی، اور بالکل یہ زبردست رزلٹ ہوگا اس کا۔ تو انشاءاللہ آپ کو کوئی بھی اس میں کمی محسوس نہیں ہوگی۔ تو امید ہے آپ میری ویڈیو سمجھ رہے ہوں گے۔ یہ ویڈیو تھوڑی سی لمبی ہو گئی ہے، لیکن آپ کے لیے اتنی لمبی نہیں ہے، کیونکہ ہم نے کام سیکھنے کے لیے 21 سال گزارے ہیں، اور اگر آپ ایک چیز 8 منٹ میں یا 9 منٹ میں سیکھ لیں تو آپ کے لیے بہت فائدہ ہے۔ تو امید ہے آپ بور نہیں ہوں گے، اور اس ویڈیو کو لائک بھی ضرور کریں گے۔ تو وہ تو مجھے پتہ ہے آپ لائک کرتے ہیں، اور اگر نہیں کی تو بھول گئے ہیں تو پلیز لائک کر لیں، اور اگر آپ نئے ہیں میرے چینل پہ تو چینل بھی سبسکرائب کر دیں، تاکہ آپ کو اس طرح فائدے والی ویڈیو مل سکیں، اور ساتھ اس بیل آئیکن کو بھی آن کر دیں تاکہ آپ کو نوٹیفیکیشن ملتے رہے، اور آپ ہر وقت میرے ساتھ کنیکٹ رہیں۔ اس کے علاوہ میری ویڈیوز میں واٹس ایپ نمبر موجود ہے، یہاں پہ میں نہیں دے رہا، تو اگلی ویڈیو میں آپ کو دوں گا انشاءاللہ، تو آپ ویٹ کریں۔ آپ مجھے واٹس ایپ پہ رابطہ کر سکتے ہیں، اگر آپ کا کوئی مسئلہ ہے، کوئی کام پھنسا ہوا ہے، تو آپ مجھ سے واٹس ایپ پہ رابطہ کر سکتے ہیں، میں کوشش کروں گا آپ کا رپلائی کروں گا۔ ہاں اگر رپلائی تھوڑی لیٹ ہو گئی تو آپ نے ناراض نہیں ہونا، کیونکہ کافی لوگ ہوتے ہیں، کافی لوگوں کے ساتھ رابطہ کرنا پڑتا ہے۔ تو آپ دیکھیں یہ LED بالکل آن ہو گئی ہے، یہ ایک سونک کمپنی کی ہے، تو آپ دیکھ رہے ہیں یہ LED بالکل آن ہے، اوکے ہے، تو اس کا رزلٹ بھی 100% ہے۔ تو امید ہے آپ کو یہ ویڈیو پسند آ گئی ہوگی، تو اپنی دعاؤں میں ضرور یاد رکھنا، اور اس ویڈیو کو دوستوں کے ساتھ بھی ضرور شیئر کرنا، تاکہ ہر کسی کا فائدہ ہو اور ہر بندہ اس سے فائدہ اٹھا سکے۔ تھینک یو، اپنی دعاؤں میں یاد رکھنا۔ اللہ حافظ۔